गर्मी में जेगनिया घूमेला हौले हौले बेना वही गनिया घुमावेला अपन गेना। बहुत सही देखा का खेला होई, लेकिन स्टेडियम खातिर पहले ही गेना पड़ जा मरले सो। हई देखी हई जाता छक्का बाप पहिल का रे। तल्ला पर जाके गिरल। भैया स्टेडियम के माहौल पर का कहे? जिए ना दी हाँ, बस ये माहौल देख के तो लगा था कि जादुई मौसम जादुई नजारा भैया हो। लहरात फहरात झंडा देखा चौमुख, आज सबका ऊपर हिंदुस्तान के तिरंगा, सुंदर मैदान, ऊपर खुला आसमान, आ नीचे आईपीएल के ई महाकुंभ। कुछ कुछ प्रयाग के त्रिवेणी के महाकुंभ के याद दिलावता हो। नहीं लगत का पूरा देखा, पूरा पूरा गदराइल बा एकदम वैसने लागत भैया। ई फेर मरी है हई तो दूर जाता, दूसरा तल्ला जाई, तीसरा जाई, चौथका पहुंच गई। गजब के शॉट रहल, पूरा जान रहल भैया। और शायरी जान डाल देले बा एकरा शॉट में। ये जिए ना दी भैया, ये जिए ना दिया, ये कुल ही लगा था कि केहू के जिए ना दी। पगला गइल बा, ये बौरा गइल बा, ये पूरा तूफान बा।